हे बाबू হলো ভণন চালো हे बोले किए बाबू से হলো ভণন চা हेलो लिखो चोरने बचने वाले कोड़े कोड़ छुनते हैं হলো ভণন চা हेलो बुझी की देखो बाबू से ঠিক ছিল ভণন চা हेलो सुंदरी बने हेलो तुमको बता रही थी ना बगड़ा बुझी करूँगा हे टोकी गुड़ा को हेलो तुमको बता रही थी हे अरण्य पत्थर तुम सब कोड़े कोड़ छोड़ देखो आम किसी समय पाए आम समस्ते यही उद्यान को बुलवा हेले तुम किए हे सुंदर तो हेले तुम मत चिन्ह पारुड़ा देखो फोटा चंद्रकांत वो हूँ सौराष्ट्र राज्यर सेनापति चंद्रकांत वो कौन को रूपसे हाँ वो तुम परिचय तुमको दे सारे हेले तुमको तुम जमार चिन्ह पारुनी कि आज पर्यंत केवे भी सौराष्ट्र राज्य तुमको देखी आज मु प्रथम थर देखुची हेले मु जानी पारे तुम किए कि ताहले मो परिचय अरे नहीं नहीं मु अजर आचला को जमार परिचय दे पानी ओ तब जोड़ा लोक परिचय दिया हेले कहे गेलो देखो ना अरे मुझा जानू छी तबे पर हम राज्यर निश्चिंत होइछि आ मु तो लोक एने कहली मु हौ छै राज्यर सेनापति चंद्रकांत बोली आ मते तब परिचय देबा पर एते भय करू छ कहे कि ना ना जमार परिचय दे पारिबी अरे पोसे कहले पर चंद्रकांत मो भारी सरल भारी शांत आज जदि मैं शांत को थोड़ा लेवा पाई चेष्टा करे ता पाए मैं गोटिए अशांत तुम कौन पे जाऊ छ मु जमार बुझी पारुनी तबे जदि भलरे भलरे तब परिचयटा मते न देबो केबिति परिचयटा आदाय करबा पई सही कायदाटा बेस मते जणा आथिलो ओ भलरे कहूँ तब परिचयटा मत देव ना ठीक अच्छे ए जानछु ना मणिपुर राज्यर राजा झील आ मो नाम हूँ रत्नावती सुंदर हरे सुंदर बाबू ভণন চালো नाटा हूँ रत्नावती এ ভণন চা না যেমিতি তাকর अरे रत्नावती अरे सत कहबे तो मु भावी तुम को सरकार अफसरी पश्चिम रेखा भितर तुम कहीं भी जड़े हेले मु जानी नथि सब राजकुमारी रत्नावती बोली सतरे राजकुमारी रत्नावती अले को तुमको देखी सारा पर मन प्राणटा जमार थरे रही पारुनी लो कहे कि अलो एने पूरा मु तुम रूप जौवन रे पूरा पूरी पागल हो जाई छी
ଦେଖ ଏମିତି ପାପ କଥା ମତେ ଜମାରୁ କୁହନି। ଦୁଃଖିତ ଜମାରୁ ବୁଝିପାରୁନି। ଭଣଞ୍ଚା ବାବୁ। ତାକୁ ବୁଝେଇ ଦେ ପୁରା ବୁଝେଇ ଦେ। ବାବୁ ହଇଲୋ ତମେ କହ ବାବୁ ଏଇଟା କଣ ପାପ କଥା? ନାଇଁ ଲୋ ଭଣଞ୍ଚା ପାପ ନୁହଁ। ଆରେ ଜଣେ ସେ ଜଣେ ଝିଅକୁ ଯଦି ପ୍ରେମ କଲା ସେଇଟା କଣ ପାପ କଥା? ନାଇଁ ଲୋ ଭଣଞ୍ଚା ପାପ ହେବନି ଲୋ। ଆଉ ତମେ ବୁଝେଇ ଦେଖିଲ? ମୁଁ କଣ ବୁଝେଇ ଭଣଞ୍ଚା ତୁ ଆଗ ବୁଝା ଯଦି ନ ବୁଝୁଛି ତାପରେ ଓ ରତ୍ନାବତୀ ସତ କହୁଛି ରେ ରତ୍ନାବତୀ ଜାଣିଛଲ କଣ ଆରେ ତମ ଚନ୍ଦ୍ରମା ପରି ମୁଖମଣ୍ଡଳ ଆଉ ବିଜୁଳି ପରି ଛଟକ ସତରେ ଆଉ ଗୋଲାପ ଫୁଲର ପାଖୁଡା ପରି କଣଟା ହେଇଗଲା? ତମ ଅଙ୍ଗର ଯୌବନ ମତେ ପାଗଲ କରିଦେଇছিল। ତୁମେ କଣ କ ଯାଉଛ? ବିଶ୍ୱାସ କରଲୋ ଦେଖ ତମେ ଦେଖିବାକୁ ମୋ ବାପା ପରିକା ଝିଅ ପରିକା। ଓ ରତ୍ନାବତୀ अरे प्रीति अंगना तू न हुआ बीमना अरे प्रीति अंगना तू न हुआ बीमना तुथा पे कही मोर मन को भूलाना आसब प्रबंधना सब प्रबंधना रत्नावती ଟିକେ ବି ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି? ଜାଣି ଛାଲୋ ହେଲେ କାହିଁକି ଲଜ୍ଜା ଲାଗିଗଲ? ମଧୁ ଝରି ପଡ଼େ ତୋର ହସରେ ସେ ମଧୁର ରସ ଥରେ ଚଖାରେ ମଧୁ ଝରି ପଡ଼େ ତୋର ହସରେ ସେ ମଧୁର ରସ ଥରେ ଚଖାରେ मधु आसार धरी ताते कोले मधु आसार धरी ताते कोले तुषार मेटाइबी विलम्ब करुणा तम प्रमंडना तम प्रमंडना रत्नावती तो पुरंत जवन तू देखी मन मन व्याकुलित सखी तो पुरंत जवन तू देखी मन मन व्याकुलित सखी तोहरी पाइरे मुहि कानर तोहरी पाइरे मुहि कानर ভাবিବାକୁ ଆସିଅଛି ହରିଣ ଛଲନା ମଣ୍ଡନା ମଣ୍ଡନା
ହେ ରୂପସୀ ରତ୍ନପତି, ତମେ ତାହେଲେ ମୋ କଥାରେ ଜମାରୁ ରାଜି ନୁହଁ? ଟିକିଏ ଫେର ଜନ୍ତୁ ହଏ। देखो ना ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଇ ରହୁଛି ମୋତେ ଛାଡ଼ି ଦିଅ। ହେ ରତ୍ନପତି, ହେଲେ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉରା ହେଉଛି, ତମେ ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯାଳ। ଆଜି କ'ଣ କହୁଛି କହି ଯାଉଛ? ବିଶ୍ୱାସ କରଲ, ତମକୁ ଯଦି ମୁଁ ନ ପାଇବି ନା ପୁରାପୁରି ପାଗଳ ହେଇଯିବ। ମୁଁ ଟିକେ ବି ଲଜ୍ଜା ଲାଗୁନି। ବାବୁ ଦେଖ ମୁଁ ତୁମକୁ ବିରୋଧ କରି ନେଉରା ହେଉଛି, ତୁମେ ଏଠୁ ଚାଲିଯାଅ। ଓ କେବେ ତୁ ଚାଲିଯିବି ଲୋ? ई पापी देखा ना है भीरा हो आ बड़ी माँ तोहरा हो देखा ना है भीरा बड़ी माँ तोहरा बोला कुकुरा नहले तू अंगारा नहले तू अंगारा नहले तू अंगारा नहले तू टीकी भी लज्जा लगनी छी पू तोरा ठारू बड़ मोचा कर धरने भीतर हाथ जदि धरी गुप्त मोहर प्राण हारी देवी खाली चहर तू नीला जग भरा राजकुमारी रत्नावती हईने तो कौन कहलु? हाँ आप कुकुर चालो
ହଁ ବାବୁ ପଇସା ଧରି ଯଦି ମତେ କୁକୁର କହିଦେଲା ବାବୁ ମୁଁ କୁଆଡେ କୁକୁର ଉପରେ ଏ ଭଣଜା କି କଥା କହିଲା ତତେ ପୁଣି କୁକୁର ଡାକୁ ମତେ ସୂର୍ଯ୍ୟକାନ୍ତ ଅତି ସରଳ ଭାରି ଶାନ୍ତ ଯିଏ ଯଦି ମୋ ଶାନ୍ତିକୁ ଛଡ଼େଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରେ ତା ପାଇଁ ମୋ ପୁରାପୁରି ଅଶାନ୍ତ ତୁ କଣ ଭାବୁଛୁ ତୁ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ହବ ତାହେଲେ କଣଟା କରିବ କି ହେଲେ ଭଣଜା ଲୋ ବାବୁ ତୁ ଯାହା କହୁଛୁ ତାହା ଠିକ ନୁହେଁ ଲୋ ଭଣଜା କାହିଁ ତୁ ଗୋଟେ ଝିଅକୁ ପଟୁଛୁ ରାଜିକି ପଟେଇଲେ କଣ ପଟିବ ଭଣଜା ନା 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 ସେମିତି ହେବନି ହେଲେ ବାବୁ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଯାହା ହେ ବାବୁ ହେଲେ ଭଣଜା ଲୋ ବାବୁ ସେ ତାହେଲେ ଦାୟିତ୍ୱଟା ମୁଁ ତମକୁ ଦଉଛି ସେଇ କଥାଟା ତମେ ଯେମିତି ହେଲେ ତାକୁ ବୁଝେଇ ସୁଝେଇ ହେ ବାବୁ ହେଲେ ଭଣଜା ତାହେଲେ ମୁଁ ଏଇନେ କିଛି କ୍ଷଣ ଅପେକ୍ଷା କରୁଛି ଯେମିତି ହେଲେ ବୁଝେଇ ସୁଝେଇ ମତେ ତମ ପାଖକୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରିବ ଠିକ ଅଛି ଭଣଜା ତୁ ସେଇଠି ବସ ମୁଁ ବୁଝେଇ ଦଉଛି ସବୁ ଠିକ ଅଛି ବାବୁ ଶ୍ରୀ ହେଲେ ଭଣଜା